प्रशासन आई तो कोई हमनिए के खुद डरे अपना घर में चुपचाप बड़ा का गली में घूमे के काम कोइला अपना घरे के सरकार पैसा खुद दे देता अपन ना भाई। तबो बाबा पढ़त नहीं खसन पढ़त नहीं मन लगा के पढ़त नहीं आ कहत शंकर जी ने के दोस्त बा 3rd डिवीजन अइबा त काम ना कॉलेज में एडमिशन होई कोनो थर्ड के कोनो वैल्यूएशन ना नो ओकरा पर नो लिख के हाँ। ओकरा के पटना में काट दी हाँ। ओकर वैल्यूएशन ना होला। आ इहो नहीं कहत बाप माई कितना कठिन से परिश्रम से पैसा देतड़न हमें आवो है में भीड़ तब बुझाई हाँ कि अब 4 बजे तक हमनी के 5 बजे तक निकाला तनी आया वो निकाल हाँ निकली कमा तनिका मेहनत है ये बाबा रख लीजिए उजे रखा बाबा हां चालू रहे के बा हां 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 कोड़ गेली है धके अरे एकदम मोथा ऐसा नहीं कबर जी है नहीं पैर एगुड़ और लौके के बड़न हाँ अरे बाबा के बहिमा जाके आशीर्वाद मिल जाए ना कहतनी तुरंते तरक्की में देरी नहीं है तरक्की करतनी जा हाँ ई हल्का मिलेलन जा गौवा में बाबा के आशीर्वाद मिल गइल बा बाबा के आशीर्वाद है बाबा जरा के आशीर्वाद दे दिलन ओकर कल्याण भव कल्याण हो गई। अब बड़ा ठंडा में मजा देता बाबा पुगरवा काढ़े में बाबू भोजनो ले हाँ तब टुन पे जाके 2 गो लंगलाता 2 गो समोसा का 12 मुँह हाथ धो के तब देखो मियाज गदगद हो जी ओहू के जरूरी नहीं थे रोटी या दाल हाँ वहू पे मजा दी आ गुड़ तनिका वही पर लिहल जाई मजा आ जाई मीठा मुंह हो जाई कमाल लगला त में काहे के पैसा लगई झूठा जिंदगी में बा का बाबा ऐसे आराम करे के बा कर लो आराम कर लो हाँ कतना जना फूल रहतन जे गुमान ने हां त फूलल रह हाँ कृष्णा सिंह भइल बनी कृष्णा सिंह ना हो जीवो हाँ अरे मुहावा से कृष्णा सिंह हो कब हमारे ना हो जीवो ओकरा खातिर समाज में करे के पड़ेला हाँ जमुना साह ना हो जीवो हाँ हवा से कहे सुना लक्ष्मण